कौन बे तुम सब पार्टी आउते नहीं गाँव को? हाँ तो जीवा बोली भाभी जे देखिया कौन होची ये पाणीपाग କଥା କିଛି ଭରସା ନାହିଁ है। ठीक ठीक बनी पुणी भरोसा आसी जे चंदन यात्रा जमार करे दबनी कौन करिवु ये थालसड़ा रे यात्रा तो हबो पूरा मजा आजो किंतु कौन हला ना ये तो वर्षा ये ବର୍ଷା ତ ରଖିଦି ଦଉନି ଆଉ କଣ କରିବା ପାର୍ଟି ତମେ ମିସ୍ କରନି ତମେ ଆସିଯିବ ସମସ୍ତେ ଆମେ ମଜା କରିବା। ଆମେ କଣ ଆସିବୁ ନା କଣ ଯେତେ ବର୍ଷା ହବ ନା ଆମେ ଆସିବୁ ଗାଁରେ ମଜା ନବୁ ନା ଏ ଚନ୍ଦନ ଯାତ୍ରା ବର୍ଷା